नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जइसे कि आप मन जानत हवव, हमर छत्तीसगढ़ म भैया हो एक से एक हीरो हीरोइन हे। मोहनी खवा के जोड़ी जियरा चुराए रे। अगर आप मन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री हो, चाहे वो अन्य फिल्म इंडस्ट्री हो, अगर आप मन काम करना चाहत हो तो आप मन के अंदर जोश, जुनून अउ जिज्ञासा जरूरी हे संगवारी हो। ओसने ठीक आप मन के अंदर होना चाहिए तीन स्टेप, जो आप मन ला मैं बताने वाला हूँ ये वीडियो मा, जो एक छत्तीसगढ़ी फिल्म के साथ साथ अन्य फिल्म इंडस्ट्री मा आप मन के लिए काम आही। तो सबसे पहली संगवारी हो, आप मन के पास होना चाहिए will power. समझ रहे हो? Will power के मतलब होथे संगवारी हो एक जोश जुनून वाला व्यक्ति, यानी कि जइसे कि आप मन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में कदम रखत हो तो यहाँ पे ये सोच के मत आहो कि हाँ, मैं वो काम ला वापस करके लौटूं। लौटूं वाला शब्द ला तो बिल्कुल आप मन काट देवा कचाक ले, इहाँ उहाँ के जात ले, काबर कि जो भी ये फील्ड म आथे, वो ह ये फील्ड म कुछ न कुछ अच्छा कार्य करके जाथे। एला आप मन ला खुद तय करना है कि आप मन के यूएसपी का है, यानी कि आप मन की स्किल का है, आप मन कौन से फील्ड में जाना चाहत हो। वो चाहे डायरेक्शन के फील्ड हो सकत है, राइटर के फील्ड हो सकत है, एक्टर के फील्ड हो सकत है, कोई सा भी फील्ड हो सकत है, जहाँ पे आप मन ला पहले डिसाइड करना है कि भैया हो आप मन कौन से फील्ड के लिए यूनिक हो, ओकर बाद तो आप मन ला लिही जी। तो आप मन के अंदर पहली एक खूबी होना चाहिए, वो है will power. सीधी बात, नो बकवास। दूसरी बात, जइसे कि आप मन जानत हव यूएसपी, कतको झन मन नहीं जानत हे निपोर के हो। यूएसपी के फुल मतलब होथे संगवारी हो यूनिक सेलिंग पॉइंट। लोग आपको क्यों रखेंगे, यानी कि खुद के ऊपर झांकना। आप मन तैयारी का चीज के करे हो फिल्म इंडस्ट्री के लिए, एला सबसे पहले आप मन ला पहचानना जरूरी है। और सबसे बड़ी बात आप मन के खुद के लिए कि आप मन ला कौन से रास्ता ला चॉइस करना है, यानी कि आप मन ला कोई भी हा काबर कास्ट करही। समझ रहे हो? तब जाके तो आप मन ला समझ आही जी कि हाँ, मोर ये कैरेक्टर है, मैं ये चीज यहाँ पे बने आए हूँ और ये चीज ला मोला करने हे कहिके। ये सारा चीज आप मन की स्किल डेवलप कराथे, यूएसपी, जो कि बहुत ज्यादा जरूरी हो जाथे। काबर कि आप मन ला कोई भी कास्टिंग करे के पहली 10 बार तो ये सोचथे कि हाँ, ये फिल्म के लिए ये लड़का हा चाहे वो लड़की हा परफेक्ट डायलॉग और परफेक्ट एक्टिंग करत हे कि नहीं करत हे। और वहाँ पे आप मन कोई भी एक चुनाव करके, चाहे डायरेक्टर हो, चाहे राइटर हो, चाहे एक्टर हो, कोई सा भी फील्ड ला आप मन चुन के ओमा काम करे के फिर कोशिश करथव। तीसरा अउ लास्ट, अगर आप मन ये तीन पावर जो आप मन ला मैं बताए हों, लकर धकर निपोर के हो, अगर आप मन खुद अपन ऊपर आजमाहो तो आप मन ला छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री हो, चाहे भोजपुरी हो, चाहे हिंदी सिनेमा जगत हो, आप मन ला फिल्म इंडस्ट्री में एंट्री करना है तो ये तीन चीज ला आप मन ला अपन साथ में लेके चलना है, जो कि बहुत ज्यादा जरूरी है। अगर आप मन अइसना नहीं करहू त खुद रास्ता से भटकहू। ओसने ठीक संगवारी हो, यहाँ पे दीपक साहू जी ह जब डेवलप करिस तो यहाँ पे हमन दीपक साहू जी के बात करबो, जो ह एक अभी ट्रेंड टॉपिक म, जहाँ पे आप मन देखत हव संगवारी हो, सीजी म पूरा तहलका मचा के रखे हवे दीपक साहू। स्टार कास्ट जेकर संगवारी हो लगातार अभी फिल्म आवत हवे। जइसे कि आप मन जानत हव, कोई भी हीरो हीरोइन मन ला अगर काम लगातार मिलथे तो आप मन समझ सकत हव ओकर अंदर हवे will power, USP, जेकर ऊपर होथे संगवारी हो टैलेंट। तो ये सारा चीज दीपक साहू के अंदर म जो रहिस हे, जे ह संगवारी हो 204 मिलियन ये गाना ला तो व्यूज ला क्रॉस करवाइस। बइहा बना के ते देख न कइसे नचा डरे रे। और साथ ही साथ पूरा छत्तीसगढ़ म नाम फेम कमाइस। मया के भागा लगावत हों मैं, आ जाना रे। तो आप मन अगर फिल्म लाइन से जुड़ना चाहत हो तो आप मन पहली भैया हो फिल्म करे से पहली आप मन एल्बम कराओ, और एल्बम के गाना भी ऐसे होए कि जैसे कि यहाँ पे देखत हव, एक तरफ यहाँ पे मोनिका वर्मा के जबरदस्त सुरीली आवाज, बही बना के ते देख न कइसे नचा डरे रे। वहीं पे एक तरफ नेचुरल शूटिंग के लोकेशन और नेचुरल यहाँ पे लड़का लड़की जे मन ला हीरो हीरोइन बना दे हे। और यहाँ से संगवारी हो शुरू होइस दीपक साहू ला पहचान मिले के, जो कि ये गाना छत्तीसगढ़ में ही नहीं, पूरा छत्तीसगढ़ के साथ साथ भारत भर में ये गाना बजे हे और आन आन राज्य ले भी ये गाना ला सुने हे, जहाँ पे हमर छत्तीसगढ़ी बोली भाषा के जबरदस्त तारीफ होए संगवारी हो। तो कहीं ना कहीं यहाँ पे कई झन मन ऐसे होथे कि छत्तीसगढ़ी फिल्म, छत्तीसगढ़ी गाना तो बनाथे, लेकिन गाना ला आंय बांय बना देथे। तेकरे वजह से हमर छत्तीसगढ़ के जो will power हे, जो स्ट्रांग पावर हे, बिगाड़े के तो कोशिश करथे। लेकिन संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में कलाकार के कमी नहीं है। एक तरफ आप मन अभद्र वाला गाना सुनहू, तो एक तरफ जबरदस्त वाला गाना सुनहू। उसने संगवारी हो, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री हो चाहे हिंदी फिल्म इंडस्ट्री हो, अगर आप मन ला काम करना है तो ये तीन चीज ला आप मन ला याद रखना है, will power, दूसरा है यूएसपी, और तीसरा आप मन ला ये जानना है कि आप मन कौन से फील्ड में और कौन से डायरेक्शन में आप मन फिल्म लाइन में एक्टिंग, डायरेक्शन, राइटर जो भी करना चाहत हो, ओला कर सकत हो। वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। और दीपक साहू के ये जो एल्बम गाना है संगवारी हो, एकर ला हमन ट्रैक करबो और ट्रैक के रिकॉर्ड ला तोड़बो कि कैसे ये गाना ह 204 मिलियन व्यूज क्रॉस करिस।